जम्मू आइयै पत्रकारें कन्नै जो दस्सी ना, और कल अपने वर्करें आना, "कर कमैंट, कर कमैंट, एह् पैसे खाई गेई।" जेह्ड़े लोक परिवारवाद चलांदे हे, जेह्ड़े लोक अपने परिवार तो बाहर नेईं जंदे और बड़े ईगोइस्ट हे। दिक्खो, जिस बेल्लै भीम सिंह हुंदे हत्थ कमांड ही ना, इक कोला शुरू कीता, त्रै होए, चार होए, कमांड बदली गेई, च'ऊं उप्परा फिर दिक्ख, कुसै बजुर्गां स्हेई आखेआ, "जिन्नै बजुर्ग सताए, उ'नें अपने बेड़े गर्क कराए।" भरजाइयां बी दो साढ़ियां हारी गेइयां, सानूं ओह्दा बी बड़ा अफसोस होआ दा। इ'नें असल चेहरा उसलै लब्भा जिसलै इं'दा कैबिनेट मंत्री सुचेतगढ़ दा जेह्ड़े नुमाइंदगिरी करदे हे, इस तरह कन्नै लोकें उ'नें कन्नै दा पकड़ियै ख'ल्ल तुआरी ओड़ेआ। डीडीसी चुनाव हा ना, जनता गी बेची टकाया ते चुनाव बिच 370, 35 दा राग लाया। एह् बयान देने कोला पैह्लें सोचना चाहिदा। असें ते चलो, अस ते बाह्र दे लोक न, घर दे दो फाड़ होई गे, इं'दा ही कज़न भ्राऽ। नमस्कार, जम्मू संवाद में आपका स्वागत है। मैं हूं ललित खजूरिया। बार बार एक ही जिक्र हो रहा है यूथ का पॉलिटिक्स में आने पर, और इन डीडीसी चुनावों में देखा गया है कि यूथ ने बढ़ चढ़कर हिस्सा लिया, निर्दलीय के तौर पर भी और पार्टी के उम्मीदवार के तौर पर भी। लेकिन क्या ये एक चीज़, ये मैसेज दे रही है कि अब युवाओं का ज़माना है, अब पार्टियों को भी यूथ की तरफ विश्वास जताना पड़ेगा, उन पुराने चेहरों को थोड़ा सा पीछे करना पड़ेगा? क्योंकि इन चुनावों में देखने को मिला कि जो बड़े बड़े दिग्गज थे, जो पूर्व मंत्री रह चुके, वो भी चुनाव में खड़े हुए, लेकिन शिकस्त का सामना करना पड़ा। जो विधायक ये सोच रहा था कि मेरी तरफ से मैं टिकट बांटूंगा, उसी की पार्टी के एक उम्मीदवार ने निर्दलीय के तौर पर चुनाव लड़ा, उसी को हरा दिया। हम कांग्रेस की बात कर रहे हैं, शाहनवाज की, निर्दलीय के तौर पर चुनाव लड़ा लेकिन हरा दिया। क्या ये एक बदलाव है? इन डीडीसी चुनावों में ये बदलाव देखने को मिला। इसी पर चर्चा करने के लिए हमारे साथ प्रताप जी हैं, युवा हैं, अच्छी सोच भी रखते हैं और वक्त वक्त पर अपना नज़रिया भी पेश करते हैं। प्रताप जी, डोगरी में बात करेंगे। प्रताप जी, स्वागत है। पैह्लें ते मुबारखां थुआनूं कि डीडीसी चुनाव बी होई गे, ठीक ऐ, रिजल्ट बी I गेआ, और जेह्ड़ा तुस आखा दे कि एह् चुनाव जेह्ड़े हैन, एह् बीजेपी दे अग्गें पिच्छें गै घूमने न, क्या वाकई ऐसा कुछ होआ? दिक्खो, इस चुनाव ने ना बिल्कुल पानी आंगर लेखा ना साफ करी ओड़ेआ। जेह्ड़े लोक परिवारवाद चलांदे हे, जेह्ड़े लोक अपने परिवार तो बाहर नेईं जंदे और बड़े ईगोइस्ट हे, जेह्ड़े अपने आप गी आखदे अस नुमाइंदगिरी करने, तां कुसै बजुर्गां स्हेई आखेआ, "जिन्नै बजुर्ग सताए, उ'नें अपने बेड़े गर्क कराए।" ओह् दिक्खी लैओ, पूरी तरह कन्नै बेड़ा गर्क होई गेआ, उं'दा ते बूह्टा ही निं रेहा। ओह् दूई बक्खी जेह्ड़े भारतीय जनता पार्टी, जेह्ड़े सब तों बड्डे राष्ट्रवादी बंदे हे, नैशनलिस्ट बंदे हे, एह् गल्ल आखदे रेह् कि जम्मू कश्मीर बिच 370, 35 ए टुट्टने दे बाद लोक खुश होई गे, स्टेट टुट्टने दे बाद खुशहाली आई गेई, लोक पूरी तरह कन्नै भारतीय जनता पार्टी कन्नै जा करदे। उ'नें बी आईना लब्भी गेआ कि तुस सिमटियै कुछ जिलें तोड़ी सीमित रेही गे। में मुबारकबाद थुआनूं तां देना क्योंकि तुसें पैह्लें गै आखेआ कि यूथ ने इस चुनाव च बढ़ी चढ़ियै हिस्सा लेदा ऐ और निर्दलीय तौर पर बड़े यूथ अग्गें आनङन। उ'ऐ ना, ओह् इक ते आईना भारतीय जनता पार्टी गी एह् बी लब्भी गेआ। दूई बक्खी जिस बेल्लै चुनाव होआ, टिकटां इ'नें बंडियां, इ'नें असल चेहरा उसलै लब्भा जिसलै इं'दा कैबिनेट मंत्री सुचेतगढ़ दा जेह्ड़े नुमाइंदगिरी करदे हे, इस तरह कन्नै लोकें उ'नें कन्नै दा पकड़ियै ख'ल्ल तुआरी ओड़ेआ, "भाई साहब, तुसें कम्म नेईं कीते।" डीडीसी चुनाव हा ना, जनता गी बेची टकाया ते चुनाव बिच 370, 35 दा राग लाया। डेवलपमेंट दे नांऽ दी कोई चीज कीती निं इ'नें। भारतीय जनता पार्टी गी बड़ी जगहें पर आईना लब्भा। और विपक्ष बिच जेह्ड़े लोक बैठे दे हे ना, जेह्ड़े विपक्षी हे, जिस तरह कन्नै हून भरजाइयां बी दो साढ़ियां हारी गेइयां, सानूं ओह्दा बी बड़ा अफसोस होआ दा। बड़ा अजीब जेहा हा कि अस सोचदे हे कि चलो, एह् लोक बार-बार आखदे, केईं ते इ'यां गरजदे हे, पत्रकारें कन्नै बी गरजी पौंदे हे। अस सोचदे, भाइया, इन्ना जोर लाना, दिल्ली आह्लें कन्नै गरजो ना, कश्मीर आह्लें कन्नै गरजो ना, जेह्ड़े साढ़े हक और हकूक खा करदे। जम्मू आइयै पत्रकारें कन्नै जोर दस्सी ना, और कल अपने वर्करें आना, "कर कमैंट, कर कमैंट, एह् पैसे खाई गेई।" असल बिच टैचियां आपूं खंदे रेह् नी, लोकें उ'नें बी अज्ज आईना दस्सी ओड़ेआ। तुसें इक बड़ी अच्छी गल्ल कीती शुरुआत गै कि जेह्ड़े बजुर्ग एह् भुल्ली जंदे न ते उं'दा वजूद खत्म होई जंदा। इशारा साफ ऐ, पैंथर पार्टी दा गै तरफ तुस इशारा करा रहे। क्या वाकई भीम सिंह जी दे खिलाफ जेह्ड़ा अर्शदेव होरें बयान दित्ता कि हून इं'दी उम्र होई गेदी ऐ, हून एह् निर्णय निं ले पा दे हैन, जिसलै उ'नें फारूक साहब कन्नै गल्ल कीती, मुलाकात कीती, गुपकार गैंग जिसी आखदे न? दिक्खो, अर्शदेव होरें एह् बयान देने कोला पैह्लें सोचना चाहिदा। असें ते चलो, अस ते बाह्र दे लोक न, घर दे दो फाड़ होई गे, इं'दा ही कज़न भ्राऽ, किस तरह कन्नै मिगी लग्गा दा स्हेई बदला जनता ने ते लैता लैता, उ'न्नै बी लेई लेआ, उ'न्नै परिवार आह्ला बदला बी लेई लेआ। किस तरह कन्नै, और बाद बिच एह् आखदे कि दिक्खो जी, मेरे परिवार उप्पर कुसै ने टिप्पणी कीती। दिक्खो, भीम सिंह होर जम्मू कश्मीर दे निं, बल्कि इक, मिगी लगदा, राश्ट्री स्तर दे और विदेश बिच बी उं'दी इक अच्छी पहचान ऐ। उ'नें जम्मू कश्मीर लेई बड़ा कम्म कीता। जिस बेल्लै स्वर्गी महाराजा हरि सिंह हुंदा इंतकाल होआ ते जम्मू कश्मीर दा झंडा जेह्ड़ा नेईं कोई झुका करदा हा, ओह् शोक लेई उं'दा बड़ी बड्डी इक, मिगी लगदा, उ'नें ऐसे कार्य कीते जेह्ड़े शायद ही कोई भुल्ली सकै। बड़े सारे बिल नंबर 9, अस इ'नें चीजें गी छड्डियै अगर गल्ल करचै ते एह् इं'दा बयान जेह्ड़ा हा, ओह् पूरे तरह कन्नै इ'यां पुट्ठा पेई गेआ इ'नेंगी। ओह् ऐसा भूत आंगर लेखा इ'नें चमकेआ ना, ते दिक्खो अज्ज केह् होई गेआ। अज्ज ते जिस जिले उप्पर एह् बार-बार डोले कसदे रेह्, जिस जिले उप्पर जाइयै पुलिस आह्लें गालियां दिंदे हे, जिस जिले दे नांऽ उप्पर एह् पत्रकारें कन्नै बैह्स करदे, जिस जिले दे नांऽ उप्पर जाइयै एह् उत्थूं दे लोकें गी गाली गलोच करदे हे, अज्ज दिक्खी लैओ, उस्सै जिले दे लोकें इ'नेंगी अपने जिले कोला बाह्र कड्ढेआ। लेकिन कुसै लै अफसोस आंदा, इक भ्राऽ बेचारा चंगा हा, उसी बी कन्नै धोई ओड़ेआ। ते बड़ा अजीब लगदा सानूं कि इ'यै जेही नुमाइंदगिरी, लोकें नुमाइंदगिरी लेई इ'नेंगी चुनेआ, लेकिन एह् नुमाइंदगिरी करने बिच विफल रेह्। और एह्दे पैह्लें अज्ज भारती जनता पार्टी बी तुस दिक्खी लैओ माड़ बिच। नेईं, चलो, भारती जनता पार्टी पर बी आगे, यूथ पर बी आगे, लेकिन पैंथर पार्टी आखा दी, भला अगर साइकिल पैंचर बी होई ऐ, कोई गल्ल निं, हून अस ट्यूबलैस टायर पोआगे, मजबूती कन्नै दौड़ग, जिसी कोई पैंचर निं करी सकग, ना सत्ता ते ना दूई पार्टियां। दिक्खो, जिस बेल्लै भीम सिंह हुंदे हत्थ कमांड ही ना, इक कोला शुरू कीता, त्रै होए, चार होए, कमांड बदली गेई। च'ऊं उप्परा फिर दिक्खी लैओ कुत्थै, हून आर्यभट्ट ऐ सनाई सकदा भाई, जीरो दे बाद केह् आंदा, मेरे कोल बी जवाब निं ऐ। उसदे बाद दिक्खो, इक चुनाव होएआ, दो चुनाव होए, डीडीसी दा बी होई गेआ। मतलब, हून लगदा थुहानू कुतै बदलाव दी जरूरत ऐ थुहानू? नेईं, बदलाव निं, एह् ते खत्म होई गेआ ना। बदलाव ते तां होंदा जे कोई इक अद्धा कुतै होऐ। बदलाव उत्थै होई सकदा जिस बेल्लै तुस अपनी नीयत, नीति साफ करो। ना ते नीयत साफ। सोशल मीडिया पर ते बड़े सक्रिय हे, बड़े इ'यां बड़का बी मारा रहे हे, डुरलियां बी मारा रहे हे। रैली जेल्लै होआ दी, उत्थै बी रैलियें बिच "जोर लगा के हे शाह", में दिक्खा दा, इ'यै नारा चलदा, "जोर लगा के हे शाह"। ते जिस बेल्लै ओह् चला हा ना रिजल्ट, ते खाल्ली लोक बी आखा दे हे, "भरजाई जी, जोर लाओ थोह्ड़ा जेहा, जोर लाओ।" कुत्थूं लाना हा जोर? है ही नेईं उस संदूखड़ियें कक्ख बी। इ'नें लोकें अपनी नीयत और नीति दी बजह कन्नै, अपने बिहेवियर दी बजह कन्नै और साढ़े लोकें कन्नै जेह्ड़ा चीट कीता ना, साढ़े लोकें ने धोखा कीता, उस धोखे दी बजह कन्नै अज्ज एह् हशर होएआ। प्रताप जी, इक होर दिक्खने च मिलेआ कि जित्थै अगर कश्मीर दी गल्ल करचै, में अक्सर, मतलब, हर इंटरव्यू च एह् बी चर्चा चला दे, कश्मीर दे लोकें रीजनल पार्टी दे प्रति अपना विश्वास दस्सेआ। जम्मू च दो गै रीजनल पार्टियां हियां जेह्ड़े बड़ा जोर ला दियां, और मतलब कि जिसलै नॉमिनेशन भरन जा दियां ते लक्खां दे स्हाब कन्नै दुनिया, ज्हारां दे स्हाब कन्नै, लक्खां दे स्हाब कन्नै, लेकिन रिजल्ट शून्य आया। केह् मतलब लोकें रिजेक्ट करी ओड़ेआ रीजनल पार्टी? दिक्खो, गल्ल एह् कि रीजनल पार्टियां जेह्ड़ियां बी साढ़ियां है ना, इं'दी पैह्लें इक लाइन निं ऐ ही। इ'नें बी जम्मू खित्ता उस बेल्लै याद आंदा हा जिस बेल्लै एह् हमेशा बाह्र आए। अच्छा। सत्ता बिच रैंह्दे इ'नें कुसै ने दस्सो ना केह् कीता। लाई लैओ पैंथर पार्टी दी गल्ल, ठीक ऐ, मंत्री रेह्, मंत्री बी रेह्, बल्कि ओह् पीडीपी कन्नै मंत्री, बड़ी अजीब जेही गल्ल। अस बीजेपी उप्पर ते कीचड़ सुट्टदे रौंह्दे बाल्टियां भरी भरी, लेकिन आपूं बी ते पीडीपी दा पार्ट रेह् ना। उसदे बाद विधायक रेह्, अस बीजेपी आह्लें क्रॉस वोटिंग कीती, उ'नें बेचेआ, में बी आखां भाई ओह् ते है ही गुनहगार ऐ। लेकिन एह् जेह्ड़ा अपना एमएलए दा वोट, एमएलसी जेल्लै विधान परिषद होंदी, इं'दा वोट कुत्थै जंदा रेहा? आखिर इं'दा वोट, ओह् बी ते फिर क्रॉस वोटिंग होंदा हा ना, ओह्दा बी ते स्हाब लैना चाहिदा ना। हून गल्ल बक्खी अस अपनियां लैजरां नेईं खोलचै ते खरा ऐ, लेकिन इ'यां बड़ी सारियां असलियतां न। डोगरा स्वाभिमान संगठन बी हारी गेआ। महाराज, उं'दा अपना स्वाभिमान खतरे च पेई गेआ ना। में तां आखेआ, दिक्खो, परिवार गी जताने बिच उ'नेंगी किन्नी संकट आई गेआ, एड्डा बड्डा धर्म संकट कि पत्नी खड़ोती दी होऐ ते मंत्री रेह्दा पति, कैबिनेट मंत्री रेह्दा, सांसद रेह्दा होऐ, और ओह् सीट हारी जा। एह्दे कन्नै साफ जाहिर होंदा कि जम्मू खित्ते ने ते छोड़ो, थुहानू घर, जित्थै घर तुस बिलोंग करदे ओ, जेह्दे उप्पर तुस बार बार मुच्छां पलाइयै बाह्र आंदे ओ, थुहानू उस एरिये ने बी नेईं एक्सेप्ट कीता। कारण एह् ऐ कि लोकें बिच विश्वास बहाली नेईं। रसाना केस दे अंदर तुसें केह् कीता, किस तरह कन्नै बाह्र आए, तुसें वक्त रैंह्दे बाह्र आंदे तां बी हा, जिस बेल्लै कुर्सी बचाने दी गल्ल ही तां तुस बेही रेह्, जिस बेल्लै दिक्खेआ उ'नें नेईं, हून पिच्छू बी हैनी ते अग्गूं बी हैनी, ते ओह् होई गेआ, हून ना कांग्रेस दा दरवाजा खु'ल्ला दा ते बीजेपी आह्लें अग्गें बंद करी दित्ते दा। ते मिगी लग्गा नेशनल कांफ्रेंस शायद विश्वास ही निं करै इं'दे उप्पर, ते बनी गेआ डोगरा स्वाभिमान संगठन। लेकिन डोगरें दा जेह्ड़ा स्वाभिमान हा, ओह् एह् निं बचाई पाए। डोगरें दा स्वाभिमान जेह्ड़ा बचाने दी जेह्ड़ी जिम्मेवारी ऐ ना, ओह् इ'नें लोकें उप्पर नेईं ऐ, ललित भैया। एह् लोक नेईं डोगरें दा स्वाभिमान बचाई सकदे। अगर बचाना होंदा ते डोगरा सर्टिफिकेट बचांदे, बचाना होंदा ते साढ़ा स्टेट सब्जैक्ट बचांदे, बचाना होंदा ते जेल्लै रणबीर पैनल कोर्ट जेह्ड़ी चला दी ही ना, जिसी अस लोक, जेह्दे बलबूते उप्पर अस लोक इंसाफ पांदे, उसी बचांदे। बचाना होंदा ते जम्मू कश्मीर दे राज्य दा दर्जा बचांदे। एह् लोक साढ़ी पग्ग निं बचाई पाए। स्वर्गीय महाराजा हरि सिंह हुंदे अवकाश लेई कदी असैंबली दे अंदर निं बोले, जि'यां भारती जनता पार्टी कदी 370, 35 तोड़ने लेई कदी बी इस विधान सभा बिच निं बोले, चाहे एह् इक रेह्, चाहे 25 रेह्, चाहे 11 रेह्, कदी निं ना बोले। अज्ज एह् आखदे असें 370 तोड़ी ओड़ेआ, असें 35, महाराज दिवाली असें मनाई, जम्मू कश्मीर गी असें हिंदुस्तान कन्नै जोड़ेआ। जिस तरह कन्नै भारती जनता पार्टी विलय दे नांऽ पर सानूं गाली देआ करदी ना कि अज्ज 5 अगस्त दे बाद ही अस हिंदुस्तानी होए, इ'यां गै गाली इ'नें डोगरा स्वाभिमान संगठन होऐ, चाहे पैंथर्स पार्टी होऐ, इ'नें बी डोगरें गी दित्ती ऐ। अस कदें निं भुल्ले। ताइयें इस चुनाव बिच तुस दिक्खो, चाहे बीजेपी दा कोई नौजवान जित्तेआ होऐ, बड़े सारे भारती जनता पार्टी दे नौजवान जित्ते, लेकिन इक युवा पीढ़ी सामनै आ करदी, ओह् इं'दी विचारधारा कन्नै निं चला करदी ऐ। उं'दा विचार इ'यै ऐ कि सारें गी कन्नै लेइयै चलना, इकट्ठे लेइयै चलना, और संपूर्ण जम्मू कश्मीर जेह्ड़ा राष्ट्रवादी सोच आह्ला ऐ। आखेआ जाग भला जम्मू दे बिच नए चेहरे चांह्दे न लोक, क्योंकि दो मंत्री हे भारती जनता पार्टी दे पूर्व, ओह् बी चुनाव हारी गे, ठीक ऐ ना? जेह्ड़े तुस भरजाइयां आखा दे, ओह् बी पूर्व मंत्रियें दियां वाइफ हियां, ठीक ऐ ना? उं'दी, ते उं'दा उ'नें समर्थन हा अपनी अपनी पार्टी दा बी, ओह् बी दोनों हारी गे। ते लोक केह् आखदे, हून परिवारवाद ही निं चाहिदा और पराने चेहरे बी निं चाहिदे। दिक्खो, एह् ते सोनिया गांधी एड्डी बड्डी एग्जाम्पल ऐ परिवारवाद दे चक्कर च। राहुल गांधी ने कांग्रेस गी मकाई छोड़ेआ। इस्सै चाल्ली कन्नै पैंथर्स पार्टी ने परिवारवाद, दिक्खो, उप्परा शुरू होवो ते ख'ल्ल धोड़ी। थुआनूं इक ते सिंघ लब्भना, वैसे सिंघ में बी आं, ऐवें निं कोई राजपूत मेरा जनाजा कड्ढी ओड़े। गल्ल एह् ऐ कि असल बिच साढ़ी राजपूत कम्युनिटी, में इक राजपूत ऐ ना, में बी एह् चीज आखना कि राजनीतिक दल गी सैकुलर होना चाहिदा और जाति पात कोला निकलियै बाह्र हर इक कौम गी, हर इक जाति गी बराबर दा मौका देना चाहिदा, चाहे विधान सभा जां विधान परिषद बिच तुस आओ चाहे नेईं आओ। परिवारवाद कोला बाह्र निकलना चाहिदा। लोकें, दिक्खो, अस कालेज जां यूनिवर्सिटी दे अंदर अगर कोई शिक्षा ग्रहण करने आं, ते उस शिक्षा दा मतलब एह् निं ऐ कि अगर कोई डीसी दा पुत्तर ही डीसी उप्पर बैठेगा, एमएलए पुत्तर ही एमएलए बनेगा। उस शिक्षा दा मतलब एह् ऐ कि जेह्ड़ा काबल ऐ, तां ते इम्तिहान होंदा ना, इम्तिहान बिच कोई अव्वल आंदा, कोई फेल होई जंदा, लेकिन जेह्ड़ा अव्वल आंदा, ओह् सरकारी नौकरी लेई आवेदन करदा, ओह्दा चयन होंदा उसदी काबलियत उप्पर। ते राजनीति बिच क्यों निं काबलियत परखी जा करै? ते पराने चेहरे जेह्ड़े रिपीट कीते, दो बड्डे बड्डे भारती जनता पार्टी ने, एह् इं'दी हार केह् आखदी ऐ? इं'दी हार कन्नै ना भारती जनता पार्टी गी सबक लैना चाहिदा कि तुसें, आई ना, डीडीसी दा चुनाव हा, डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट काउंसल बनानी ही इ'नें। डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट मतलब डेवलपमेंट दा एजेंडा होना चाहिदा कि भारती जनता पार्टी आह्ले केह् आखदे ले, 370, 35 ए। और सब तों बड्डी गल्ल, मिगी बड़ी हैरानगी लग्गनी, अपने 25 नमूने उप्परा कुसै उप्पर यकीन निं बीजेपी आह्लें गी। बाह्रा लेई आंदे स्मृति ईरानी होर, बाह्रा लेई आंदे अनुराग ठाकुर होर, उं'दे कोला प्रचार करा दे। ओह् गंडासा फेरने आह्ला ते प्रचार गी लब्भा ही निं कुतै। उस बड़ी हैरानगी, आपूं जित्थूं नुमाइंदगी करा दे, इ'यां ते ओह् महबूबा मुफ्ती आखा दे, "असें साल इक लेई होर बी ठोकी ना", लेकिन अपनी मंजी थल्लै सोटा फेरन ना, उत्थै पूरा पूरा हारी गे। साफ जाहिर ऐ, इं'दी नुमाइंदगिरी उप्पर लोकें गी यकीन निं ऐ। इ'नें लोकें गी गुमराह कीता। और मिगी लगदा इस चुनाव दे बिच सब तों बड्डी जेह्ड़ी, में आखां, सवाल हा ना, ओह् विपक्ष उप्पर खड़ा होंदा कि ओह् पूरी तरह कन्नै विपक्ष दा रोल नेईं अदा करी पाए, पूरी तरह कन्नै अपने आप दा आत्म समर्पण करी पाए। और वक्त बदला करदा। आखदे ना, कांग्रेस बी अपना पूरा वजूद दी गै लड़ाई लड़दी रेही। कांग्रेस बी कच्चे मन कन्नै गै लड़ेआ, कोई है ते हिम्मत ते उ'नें दस्सी निं ऐ। खाली हां जी, चलो जी, नामीकरण, हां जी, चलो जी, खड़ा करी ओड़ेआ जी असें। दिक्खो, कांग्रेस दा जवाब उं'दे ही इक जेह्ड़ा युवा चेहरा हा, उ'नें दस्सी ओड़ेआ कि कांग्रेस दी नीयत बिच बी थोह्ड़ा जेहा खोट हा ना, तां करियै दिक्खो, शाह नवाज होर, उ'नें अपनी जीत दर्ज कराई। कांग्रेस गी बी एह्दे कोला थोह्ड़ा जेहा ना सबक लैना चाहिदा। और बाकी एह् वक्त ऐ, वक्त गूंगा नहीं मौन है, वक्त आने पे बता देंगे भारतीय जनता पार्टी तेरा कौन है। अच्छा, लेकिन भारतीय जनता पार्टी दा प्रदर्शन दिक्खो, अगर जम्मू प्रोविंस च अस दिक्खेआ जाए ते बेहतर गै रेहा ना। डोडा च बी अच्छा प्रदर्शन कीता, कठुआ च, रियासी च बी ठीक ऐ, जम्मू च, सांबा, उधमपुर। लेकिन ओह्दे कन्नै इक चीज होर बी ऐ, जिसी अस गुपकार गैंग, जिसी अस पाकिस्तानी समर्थक, जिसी अस आतंकवादी आखने होन्ने, नेशनल कॉन्फ्रेंस। हून मतलब नगरोटे दा नांऽ केह् रक्खना? इस्लामाबाद जां बारामूला जां लाहौर, केह् नांऽ रक्खना? भारती जनता पार्टी सनाई सकदी, उत्थै ते लब्भे निं ना। रजौरी पुंछ दे अंदर भारती जनता पार्टी ने 25 विधायक बनाए, 25 विधायक दी गिनती दिखचै ना इं'दी, फिर पूरे जम्मू खित्ते दे अंदर, लेकिन और जम्मू खित्ते दे अंदर नेशनल कॉन्फ्रेंस 2 दर्जन दे करीब करीब 2 दर्जन दे करीब करीब तुस दिक्खी लैओ, जित्थै नेशनल कांफ्रेंस दा बड़ा जबरदस्त तरीके कन्नै मिगी लग्गा करदा उं'दी नुमाइंदगी रेही और वोट परसेंटेज बी दिक्खी लैओ, नेशनल कांफ्रेंस ने गेन कीती। मतलब हून आखने गुपकार गैंग, गुपकार गैंग, हून नेशनल कांफ्रेंस निं रेही, ओह् गुपकार गैंग होई गेआ ना पूरा। मतलब फिर उ'नें और जम्मू दे बिच कामयाब होई गे इस तरह। इसदा मतलब महबूबा मुफ्ती आखदी रेही कि जम्मू ढाई जिले, ते फिर इसदा मतलब भारतीय जनता पार्टी ने साबित करी ओड़ेआ कि जम्मू ढाई जिलें आह्ला ऐ। मतलब गुपकारी ते फिर जम्मू बी I गे ना। एह्दे कन्नै साफ जाहिर होई गेआ कि भारती जनता पार्टी लोकें ठुकराई ओड़ेआ और एह् गुपकार गैंग निं ऐ। असल बिच लोकें, जम्मू कश्मीर दे लोकें एह् गल्ल आखी कि साढ़ा वजूद, साढ़ी पहचान जेह्ड़ी बापस होनी चाहिदी। बाकी तुसें दिक्खो, आतंकवाद दी पैरवी करने आह्लें कन्नै कि'यां निपटना, ओह् कानून तैऽ करेगा। आतंकवाद कन्नै तुसें कि'यां निपटना, ओह् कानून तैऽ करेगा, और रविंदर रैना होर निं तैऽ करी सकदे हैन। ते असल बिच जिस तरह कन्नै नेशनल कांफ्रेंस दी एंट्री बज्जी, चाहे उसी गुपकार गैंग आखो, चाहे उसी नेशनल कांफ्रेंस आखो, लेकिन इक चीज़ ते जाहिर होई कि जम्मू कश्मीर दे लोकें भारती जनता पार्टी गी ते नकारेआ ना। एह् जम्मू कश्मीर गी, इ'यै भारती जनता पार्टी जेह्ड़ी जम्मू स्टेट मोर्चा बनाइयै जम्मू गी अलग राज्य बना करदी। अगर अज्ज उं'दी उस गल्ल उप्पर आया जाए, उं'दी उस्सै सोच उप्पर जाया जाए, ते फिर मतलब जम्मू अलग राज्य केह्ड़ा बनना? जम्मू, कठुआ, उधमपुर ते थोह्ड़ा जेहा रियासी पाइयै, मतलब इन्ना हारा टापू फिर जम्मू बनना ना। इं'दी अपनी जेह्ड़ी सोच ओह् लोकें सामनै जाहिर होई। मिगी लगदा रीजनल पार्टी दा जेह्ड़ा दर्जा अस बाकी राजनीतिक दलां गी देआ करने, मिगी लग्गा डिस्ट्रिक्ट पार्टी दा दर्जा भारती जनता पार्टी गी थ्होई ऐ इस चुनाव दे बिच। लेकिन क्या एह्कड़े मुद्दे हून लोकें ताईं नेईं रेह्? स्टेटहुड, 4G, बेरोजगारी, बिजली, जॉब्स, एह् सब कुछ लेइयै ते लोकें गी गुस्सा हा। और रातीं लग्गा दा बी ऐ कि लोकें अपना गुस्सा कड्ढना बी ऐ। लेकिन अगर जम्मू दी, अगर एह् जि'नें जिले दी तुस गल्ल करा दे ओ, इत्थै ते बेहतर प्रदर्शन रेहा। क्या लोकें दे मुद्दे नेईं हैन फिर? लोकें स्वीकार करी लेआ सब कुछ? असल बिच सरकार जेह्दे कोल होऐ ना, ओह् डंडा थोह्ड़ा जेहा चलाई लैंदे। सुचेतगढ़ अंदर चुनाव होआ करदा, तुस दिक्खो, पुलिस दे एड्डे एड्डे आला अधिकारी, लॉ एंड आर्डर पूरे राज्य दा दिक्खना, लेकिन चक्कर कुत्थै लग्गा एह्? सुचेतगढ़। कि उत्थै वोट कि'यां पवा करदा, क्योंकि उत्थै इज्जत दाऽ पर लग्गी दी ही ना। हीरानगर दे अंदर जित्थै चुनाव ते सारा होआ करदा, लॉ एंड आर्डर इं'दा कम्म हा दिक्खना, इ'नें ते मिगी लग्गा सारे, लेकिन कुछ जगहें उप्पर इस चाल्ली कन्नै, मतलब कि साढ़ा, मतलब, इज्जत, कपड़े निं खु'ल्ली जान, उं'दा डर ऐ। पेटियें दे अंदर केह् होएआ, केह् नेईं होएआ, इस कुसै कोला निं छुपे दा। हून खबरै एह्, मिगी लग्गा दा, बीजेपी आह्ले तुं'दे कोला ते अग्गें चिड़दे, ओह् ख'ल्ल कमैंट इ'यै आने, "एह् म्हाराज गुपकारी होई गेदे।" लेकिन असल चीज बिच एह् ऐ कि इ'नें सरकारी मशीनरी दा बड़ा दुरुपयोग कीता। लोकें गुस्सा जेह्ड़ा हा, गीला हा, ओह् बिल्कुल साफ जाहिर कीता। अनुराग ठाकुर होर रैली करन जंदे रैप दमाना, 200 बंदा कट्ठा निं होंदा, 50-50 लोकें कन्नै रैली कराए, ते मतलब पेटियां इं'दियां भरोची गेइयां। और सब तों बड्डी गल्ल ऐ ललित जी, लोकें वोट परसेंटेज दिक्खो, इस बारी किन्ना डिग्गी गेआ। 2014 दा वोट परसेंटेज दिक्खो और इस बारी दा दिक्खो। एह् ते आखा दे रिकार्ड तोड़ होआ। इं'दा ते रिकार्ड ही रिकार्ड ऐ ना। एह् 44 कनाल जगह घैंक दे अंदर इं'दा कोई मंत्री लेई जा, ओह् बी रिकार्ड बिच आंदी, लेकिन चुनाव दे दौरान इं'दी रोशनी ना, टार्चें दी रोशनी, ओह् मुक्की गेदी ही। लेकिन विपक्ष लेई इं'दी, म्हाराज, रोशनी स्कैम, रोशनी स्कैम चला करदा, अपने स्कैम निं चेता दे। इ'नें थोह्ड़ा जेहा ना फेर बदल जेह्ड़ा, झोली दे पिच्छें बड़ा कुछ होए दा, एह् हून जनता गी सब पता ऐ। चुनाव जेह्ड़े निष्पक्ष तरीके कन्नै होने चाहिदे हे, ओह् में बी मसूस करा करना। में ते वोट ही निं पाया। क्यों? में वोट ही निं पाया। किस पार्टी गी सोचियै अस वोट पांदे? इक गिला एह् हा कि विपक्ष ने अपना कम्म कीता, दूआ गिला ऐ कि चुनाव जेह्ड़ा हा, चुनाव आयोग निष्पक्ष तरीके कन्नै नेईं कराई पा करदा हा। अगर जेह्ड़ी धज्जियां भारती जनता पार्टी ने चुनाव आयोग दियां डुआइयां ना, शायद ही कुसै ने डुआइयां होन, लेकिन इस चुनाव करवाने उप्पर भारती जनता पार्टी ने मशीनरी दा दुरुपयोग कीता। मिगी लग्गा दा दिल्ली बिच बैठी दी सरकार ही ना, मोदी साहब मन दी बात बोलदे हे ना, ते अस सोचदे चल कोई चंगा बोलो। हून कल परसों बोला करदे जम्मू कश्मीर फिरी घिरिया, जम्मू कश्मीर फिरी घिरिया, जम्मू कश्मीर। किसानें उप्पर उ'नें कटास करना हा, मुद्दा जम्मू कश्मीर दा चुक्की लेआ बिच। जम्मू कश्मीर गी ते इक अखाड़ा बनाइयै रक्खे दा। मिगी लग्गा दा असल बिच इस चुनाव ने एह् साफ दस्सी ओड़ेआ कि युवाएं दे अंदर रोश अज्ज बी ऐ, अस अज्ज बी नौकरी दी मांग करा दे, 4G दी जेह्ड़ी डिमांड ही, ओह् अज्ज बी लोक मंगा करदे, स्टेटहुड दी गल्ल अज्ज बी करा करदे। लेकिन चलो, बाह्रा कुछ लेई जंदे न नमूने प्रचार कराने, 370 ते 35 गै लब्भा सानूं सुनने गी, होर ते लब्भा ही निं ऐ। में कुसै बेल्लै सोचा करदा, शायद एह् बी सुनने गी लब्भचै, म्हाराज, जम्मू दे अंदर स्मार्ट सिटी बननी। में सोचेआ कुतै अनुराग ठाकुर जां स्मृति ईरानी एह् बी बोलङन कि इस साल तोड़ी पुंछ दे अंदर ट्रेन पुज्जी जानी, असें एह् डेवलपमेंट करगे। में एह् बी सोचा करदा कि उधमपुर गांदरबल गी छड्डियै ना, शायद आखङन बाकी जगह बी चलना पाए 4G। और एह् सोचा करदा अनुराग ठाकुर, जिंदे कोल एड्डा बड्डा मंत्रालय ऐ, पैसे दा स्हाब कताब उं'दे कोल, लक्ष्मी आई उं'दे कोल ऐ, लेकिन में सोचा करदा हा कि शायद ओह् एह् आखङन कि सिडको, घाटी, उधमपुर जेह्ड़ियां जगह खाल्ली पेदियां ना, इंडस्ट्री, जित्थै सिडको बनाए दा इ'नें, ते शायद इत्थै कोई नमीं फैक्टरियां जां इंडस्ट्री दी गल्ल करङन, ऐसा कुछ लब्भा ही निं ऐ। ते इस बजह कन्नै असें वोट बी निं पाया। अच्छा, ते दूआ हून आखरी सोआल, थुहानूं लगदा ऐ कि डेवलपमेंट होग जां नेईं होग, विकास होग जां नेईं, जां हाल्ली बी विकास गी जन्म लैने पौना ऐ? इक विकास ते ओह् हा जेह्ड़ा इं'दा विकास दुबे हा, ओह् पूरे देश ने दिक्खेआ। दूआ विकास पं'जी एमएलए जेह्ड़ा कीता, ओह् सारे सामनै हा। विकास एह् हा कि एह् इक ते मार खाई आई गे बी पार्टी उप्पर, पाकिस्तान दे नारे लोआई आई गे, स्टेट सब्जैक्ट साढ़ा इ'नें छीनी लेआ, साढ़ा डोगरा सर्टिफिकेट छीनी लेआ। विकास इं'दे बस दा कम्म नेईं ऐ, क्योंकि एह् विकास तां करी सकदे जिसलै इं'दा मानसिक विकास होऐ। पैह्लें ते इं'दे मानसिक विकास करने दी जरूरत ऐ, और लोकें कन्नै इं'दा जेह्ड़ा अपना रवैया ऐ, चाहे ओह् विपक्ष होऐ, चाहे सत्ता पक्ष होऐ, उ'नेंगी थोह्ड़ा जेहा बदलना पौना और लोकतंत्र दी स्हेई परिभाशा जेह्ड़ी ओह् समझन पौनी ऐ। विकास भारती जनता पार्टी नेईं करी सकदी। और विधान सभा चुनाव जेह्ड़े शायद एह् जल्दी गै करवाई, नजदीक ऐ, ओह्दे बिच बी थुहानूं ओह् जेह्ड़ा बदलाव ऐ ओह् मिलने गी लब्भना ऐ। नमें नौजवान चेहरे लब्भने, बड़े सारे आजाद इस बारी आए न और इं'दी पार्टियें दे अंदर बी बड़े सारे नमें चेहरे आए। मिगी लग्गा दा इक युवा जेह्ड़ा ऐ ओह् जम्मू कश्मीर दा इक नया इतिहास बनाएगा और नया विकास करेगा। चलो, बहुत बहुत शुक्रिया। तो प्रताप जी कह रहे हैं कि विकास तो दिखा नहीं, और एक तंज इन्होंने कसा है कि भारतीय जनता पार्टी को, उन नेताओं को खुद के अपना मानसिक विकास करना पड़ेगा ताकि यहाँ पे विकास हो पाए। लेकिन इतना ज़रूर है, इन्हें उम्मीद है कि इन डीडीसी चुनावों में एक चीज़ देखने को मिली कि जिस तरह से युवा आगे आया, बढ़ चढ़कर उसने इन चुनावों में हिस्सा लिया है, वो आने वाले विधानसभा अगर होते हैं तो उसमें भी ये देखने को मिलेगा। लेकिन सवाल फिर वही है कि जो आरोप 25 एमएलए पर लगता रहा कि उन्होंने विकास नहीं करवाया, क्या डीडीसी के चुनाव जो हुए और रिजल्ट जो निकला और जो चेयरमैन बनेंगे, क्या वो विकास करवा पाएंगे? ये सबसे बड़ा सवाल है। फिलहाल इजाजत दीजिए, नमस्कार। No queue, no waiting, no security check. Just one click and delivery at your doorstep. We are F3. Fast, fresh, easy. Your online supermarket. कुछ भी, कहीं भी, कभी भी। जम्मू का अपना F3. Download now at Play Store and get 100 rupees cashback.